क्या बोलती इंस्टाग्राम की पब्लिक? क्या मेरी जान? हैप्पी बर्थडे डैनी भैया। बहुत बहुत धन्यवाद मोर जीजा। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। कैसे हो आप मन हा? आशा करत हूँ आप मन मस्त हो, स्वस्थ हो। अउ आज के हमर ब्लॉग स्पेशल है डैनी भैया के बर्थडे, जो कि महादेव गार्डन में रखे हुए हैं। तो हमन हा आवत हन, आज महादेव गार्डन में आ गए हन। अभी जात हन वो तरफ, देखथन महादेव गार्डन में। हाँ, महादेव घाट के गार्डन में ही समझ ले। ते बोल दे ले चल। एला ज्यादा अच्छा बोले बर आथे संगवारी हो। तो अब से जितना भी ब्लॉगिंग होही, तेला गीता करही, मैं सिर्फ हाँ हाँ बस करहूँ, ठीक है। तो अभी जात हन हमन गार्डन में, ओ पार डैनी भैया मन के का तैयारी है और किस टाइप के सेलिब्रेट करत हे, तेला देखथन और आप मन ला भी दिखाथन। तो वीडियो में बने रहो संगवारी हो। यहाँ पे नाग देवता भी है, देख सकते हो मस्त। सुन ना, हमन ये तरफ नहीं जान, ये तरफ जाबो। काबर नहीं जानती? हाँ यार। संगवारी हो, हमन आ तो गए हन, लेकिन मोला नहीं लगथे कि अभी खुले है वो तरफ जाए के, और शायद ही खुली, काबर कि नदी में बहुत तेज पानी है, बहाव ज्यादा है, इस वजह से शायद मोर ख्याल से लक्ष्मण झूला ला अभी नहीं खोलत है। तो पता नहीं डैनी भैया मन अभी कहाँ है, अभी फोन लगा के पूछथन ओमन ला। तो संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहो, मैं आप मन ला नदी के नज़ारा दिखात हूँ। आज सावन के चौथा दिन है और पानी के बहाव आप मन देख सकथो। आज बारिश भी बहुत ज़्यादा होए है। अभी दिन के 4 बजत हे, सुबह से पानी गिरत हे, 3 बजे तक पानी गिरिस हे और फिलहाल अभी स्टॉप करे हे थोड़ा सा, तो हमन निकले हन। अभी मैं आप मन ला दिखात हूँ नदी के नज़ारा। देखो, नदी के पानी तेज है बहुत। नहीं चलत हे? हाँ यार, चलत हे यार, नाव चलत हे। हमन पास से जाके आप मन ला दिखात हन संगवारी हो। तो संगवारी हो, ये हरे महादेव घाट के खारून नदी के नज़ारा। अउ आज है संडे, कितना तारीख है जी? 17 तारीख। और यहाँ के माहौल आप मन देख सकते हो, काफी लोग आए हुए हैं और नौका विहार भी चालू कर दे हैं, क्योंकि आज थोड़ा पानी कम है, देख सकते हो आप। तो संगवारी हो, हमन लगाए रहेन डैनी भैया ला फोन, तो डैनी भैया बोलिस हे कि मैं केक लेके आत हूँ। और बाकी जो गेस्ट मन हे, जो हमर संगवारी मन हे, ते मन हा यहाँ पे राम मंदिर हे, राम जानकी हनुमान मंदिर, वहाँ पे रुके हुए हे, तो हमन भी वहीं जात हन। तो चलो, आप मन वीडियो में बने रहो और आप मन ला आगे के बर्थडे के सेलिब्रेशन पूरा दिखाथन। और आप मन अगर जेन जेन हमर चैनल में नया हो, ते मन ह चैनल ला सब्सक्राइब कर दो और बेल आइकन ला भी दबा दो, ताकि हमर मन के नवा नवा वीडियो आते रही और आप मन ला पता चलते रही। तो संगवारी हो, वीडियो में बने रहो, वीडियो बहुत ही जबरदस्त होने वाला है। अभी काफ़ी सारे हमर इंस्टाग्राम के फ्रेंड मन मिलने वाला है, तो आप मन ला भी मिलवाथन ओकर मन से, ठीक है। संगवारी हो, आज इतना पानी गिरे है कि पूरा चले में भी एकदम किचिर काचर लगत है। बारिश के मौसम सबसे घटिया। गोबर ही से, अरे यार, डरा देती है भाई। तो बाकी संगवारी मन हमर मन के यहाँ पे वेट करत हे, देख सकते हो आप मन ह। ये भाभी जी आ गे हे। जय जोहार सब्बो झन ला, कैसे हो आप मन हा? ये हमर सब संगवारी मन पहली से यहाँ आके वेट करत हे। तो संगवारी हो, ये हरे हनुमान मंदिर, जो कि फिलहाल अभी तो बंद हे। हो सकथे मोर ख्याल से एक आध घंटे बाद खुले, या तो अभी शायद बारिश के वजह से नहीं खोलत हे। आप मन देख सकते हो, बहुत ही जबरदस्त मंदिर है, अंदर में बहुत अच्छा गार्डन भी है, बट अभी खुले नहीं है, गेट बंद है, एकर वजह से मैं आप मन ला अंदर से दिखा नहीं पात हूँ। सेल्फी सेशन चलत हे एकर मन के यहाँ पे। हाय कर दो सब जन एक बार। तो संगवारी हो, देख सकते हो, धीरे धीरे हमर गेस्ट मन पहुंचत जात हे डैनी भैया के बर्थडे पार्टी बर। और ये प्रीति भाभी मन भी पहुंच गए हैं, धमधा के सुपरस्टार है, आप मन जानते ही, बहुत फेमस है। और ये सुमित्रा भी आ गए हैं, मेल मिलाप चलत हे सबके। और काफी झन आए गए संगवारी हो, मैं आप मन ला वीडियो में कंटिन्यू दिखाहूँ, आप मन बस वीडियो में आगे बने रहो। तो संगवारी हो, देख सकते हो, धन्नू भाभी मन भी आ गए हैं। अब ये डिम्पल कैसे लजात हे, देखो, एकदम सपट गए हैं। और काफी सारे धर्मेंद्र भाई भी आए हैं, हाय कर लो धर्मेंद्र भाई। और ये संतोषी दीदी भी आए हैं, हाय करो। भाई मन भी आए हैं। भाभी, भाभी, हाय। सबको झन ला हाय, सबको झन ला। आप मन जानते हो, स्टार मन भी आए हैं, सबको झन आए हैं। पूरा मीटअप हो गए है, कुल मिला के यहाँ मीटअप के माहौल बन चुके हैं। आप मन देख सकते हो, बहुत सारे संगवारी मन हमर पहुँच चुके हैं और काफी झन अभी आत हे, आए नहीं है। और ये हमर बर्थडे बॉय डैनी भैया, डैनी भैया ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई। डैनी भैया, हमर चैनल पर कुछ बोलना चाहबो आप मन? भैया, मैं महेश एकदम यूट्यूब चैनल एक नंबर है, वीडियो मस्त बनाते, फैमिली वीडियो। आप मन के आशीर्वाद मैं भी ऐसे बनावे संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। प्रकाश भाई भी पहुंच चुके हैं। जय जोहार जम्मो संगवारी मन ला, आप मन के मैं रायपुर के करिया संगीत हूँ, आप मन के स्वागत करत हूँ, जोहार करत हूँ। और धर्मेंद्र भाई भी आए हुए हैं। काफी सारे लोग पहुंचे थे धीरे धीरे करके भाई, देख सकते हो आप मन हा। आप मन देख सकते हो संगवारी हो, हमारे कॉमेडी किंग मेमन भैया भी आ चुके हैं। और मेमन भैया के बहुत जबरदस्त एल्बम बोल बम के सावन के चलते आने वाला है, तो आप मन बिल्कुल वीडियो ला दबा के शेयर करहू और सब्सक्राइब जरूर करहू। हाँ, काबर कि सुंदरानी म्यूजिक वर्ल्ड से गाना रिलीज होथे और मोर लिखे गाना है, महादेव घाट के गाना है, तो आप मन जरूर सुनहू। और हमार सिंगर घलो मौजूद है। मैं बुला दो, मैं बुला दो। लाइव जरूर, जरूर। आप मन ला सिंगर से भी मिलवा देथन, जो ये गाना ला बहुत बेहतरीन तरीके से गाए है, बिल्कुल आप मन ला मिलवा देथन। तो संगवारी हो, ये हरे हमर जो नया एल्बम आत हे मेमन भैया मन के, तेकर सिंगर, का नाम है गुड़िया तो? सृष्टि निर्मलकर। और बहुत जबरदस्त तरीका से गाना ला गाए हे। और आप मन ला ना थोड़ा सा गा के घलो सुनाही। हाँ, थोड़ा सा सुनाही भी आप मन ला, चलो। महादेव घाटी मा नदिया के पाठी मा बैठे अवघड़दानी भोला, हाँ, हाँ, बैठे अवघड़दानी भोला, पैया लागो मैं तोला, पैया लागो मैं तोला, पैया लागो मैं तोला, पैया लागो मैं तोला। त संगवारी हो, देख सकथो, जेकर प्रोमो ही इतना जबरदस्त है, त आप मन समझ सकथो कि सॉन्ग हा, एल्बम हा कितना जबरदस्त होही। तो जरूर एक बार देखो और लिंक ला शेयर कर दू। अभी तो फिलहाल कब, कल, कल, कल सोमवार के। 18 तारीख के डेट में सुंदरानी वीडियो वर्ल्ड के चैनल में ही अपलोड होही वीडियो हा, तो दबा के शेयर करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर झन भुलाहू, सब्सक्राइब कर लो। काबर सुंदरानी चैनल तो हर कोई सब्सक्राइब करके रखे। मेमन भाई जाते, मेमन भाई इतना सुंदर गाना लिखिस हे भाई, अब मोर बेटी ला गवाए बर ओला बोलिस हे भाई, अब मैं जाके रिकॉर्डिंग करवा दे हूँ। बस। मैं जाके शूटिंग करवा दे हूँ। ये जाके कंप्लीट। सोनू भैया भी आए हुए हैं, देख सकते हो आप मन हा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, देख सकते हो यहाँ पे पूरा मीटअप के माहौल बन चुके हैं। काफी सारे लोग पहुँच गए हैं और काफी झन अभी पहुँचते हे। तो संगवारी हो, मंदिर भी खुल चुके हे, आप मन अंदर के नज़ारा देख सकते हो, बहुत ही सुंदर गार्डन हे और मंदिर भी बहुत अच्छा हे। बजरंग बली जी के मंदिर हे, आप मन देख सकते हो। वीडियो बनाई चलत हे। अरे, थोड़ा सा करो। संगवारी हो, पानी बहुत तेज हो गए हे, दड़फड़ वाला कहानी हो गई यहाँ पे। जल्दी जल्दी केक वेक ला। पानी बहुत तेज हो गए हे, सब जना कुंदरा देख देख के लुकाए हे, देख सकते हो आप मन ह। देख सकते हो सब झन अपन अपन जगह बना के छुप गए हे, बाकी मोला चैन नहीं है वीडियो बनाए से। कैसे लगत हे आप मन ला डैनी भैया के बर्थडे में आके? कैसे लगत हे डैनी भाई के बर्थडे में आके, कैसे लगत हे? डैनी भाई के बर्थडे में आके एकदम उभरा कस लागत हे। वो छाता धरे पूरा बीच में देख छाता। मंदिर में आ जाओ, चलो, चलो। हाँ, बुलात हे महाराज ह। चलो, दौड़ो, चलो, महाराज मंदिर में। तो संगवारी हो, पानी बहुत तेज है, अभी हम जा रहे हैं मंदिर के अंदर, आ जाओ। बहुत अच्छा लगा थे, डैनी भैया के बर्थडे में आके पानी में भीग ब्लॉग बनाते हैं, ब्लॉग। हाय। लाइक करो, कमेंट करो, शेयर करो। हटो, मोला दर्शन करन दो। संगवारी हो, देख सकते हो, हनुमान जी के मंदिर है। भगवान श्री रामचंद्र जी। देख सकते हो वीडियो, केक कैसे काटा था। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़, जय वंदे मातरम, वंदे मातरम, माता माता की जय, जय। Birthday to you, happy birthday to you madam जी, तोर सुरता देवो। वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की, भारत माता की। पारी हो, नाश्ता बंटना चालू हो गया, बर्थडे बॉय नाश्ता बांटा थे, देख सकते हो। ले दीदी। तो नाश्ता में देख सकते हो आप मन ह, समोसा है, मिठाई है, केला है, मिक्सचर है और केक है। ले ना, तो आज ना। आते ना, आते ना, ले ना। त संगवारी हो, आज डैनी भैया के बर्थडे रहिसे। देख सकत हो, जम्मो संगवारी मन यहाँ सकलाए हे, पूरा मीटअप के माहौल बने हुए हे। अउ पानी के वजह से इतना ज्यादा एंजॉय नहीं कर पाए, लेकिन जब पानी छोड़े के बाद माहौल बहुत जबरदस्त बन गए हे। त डैनी भैया के बर्थडे कैसे लगिस हे? अउ आज के मीटअप कैसे लगिस हे?